हेलो देख देख तो हीरो आसिलानी सुन मु जाउची कॉलेज पछपट रहबी तुमन कथा सब खोल के कहबू हेला तू मत चारी की जानी लो अरे कॉलेज रे केही आसीनांती कॉलेज टा खाली पड़ीची अरे गले कुआडे एक्सक्यूज मी यस ओ तमे मु भाबुथली कॉलेज रे केही आसीनांती बोली को कोन हेची कोता कोन की मु तमको जेबेटू देखिছি ना तम चेहरा और तम हेनर सेंटे की मु तमको बोला पैसा जी व्हाट छी छी এই কথা কইবাকু তোমাকে লাজ লাগুনি দেখো মু প্রেম চক্করে পড়িবাকু চাহুনি আউ কৌ ঝিଅକୁ মু ভাল পাই পারিবিনি বুঝিল ভলরে ভলরে কହୁছি এই জায়গা ছাড়ি চালি যাও अरे लाज पुणी काई लागिबो एइरा अरे तोर टे कहि दियो ना आई लव यू बोली ছি ছি এমিতি কথা কହୁছ তোমাকে লাজ লাগুনি ভলরে ভলরে কହୁছি ছাড় মো রাস্তা মতে ଯିବାକୁ দিও নহলে তমে চালি যাও হেলা अरे केमिति बोल पाइबनी मूवी देखिबी আরে কহিলি পরা ছাড় মো রাস্তা মতে ଯିବାକୁ দিও আরে ছাড় মো রাস্তা अरे जाऊ ना मुना धरिछि ना कोन जाऊ ना আরে ছাড় মতে ଯିବାକୁ দিও अरे टिके रूम एबे तो ছি ছি তোমাকে লাজ লাগুনি अरे लाज আরে যাউছ না নাই लाज पुणी काई लागिबो अरे तोर टे कहि दियो ना কহিলি পরা মু ভাল পাই পারিবিনি ভলরে ভলরে কହୁছি এই জায়গা ছাড়ি